ए मोनी। हाँ जी। सुन तो। हाँ। ले, मोर ये ड्यूटी में जाए के टाइम हो गए हे। हाँ, हाँ। है ना? ते रांध गढ़ ले, अउ आराम से अपन खात पियत रहिबे, अउ घर ले बाहर मत निकलबे भाई। आज के काल के दिन बादर ला जानथस ना, ते अपन नहा खोर के खा पी लेबे, अपन कपाट ल बोधा के अपन घरे में आराम करत टीवी वीवी देखत रहिबे। अउ हो सके ना ते दोपहर में 12 बजे समय मिलही त मैं खाए बर आ जाहूँ। देख भाई, काम में मैं जाए बर जात हूँ, लेकिन कोई मोर घर में ना आना जाना नहीं चाहिए, ठीक है ना? समझ गेस नहीं? हाँ। ले, मैं जात हूँ। एकर मारे तो कहूँ आए जाए ला नहीं मिला, पारा बस्ती म घुसरे रही घर म। चूड़ी वाले आए हे, नवा नवा बहुरिया बिचारी, बुला लेथंव। पारा पड़ोस में रहिबे त एक दूसरा ला देखे लागथे गा। आई, कोनो हव का वो? आई रे बहुरिया, काय करत हस वो? ए काकी, बैठ ना काकी। अरे, कैसे वो नवा नवा बहू हस, पारा पड़ोस में ककरो घर आते जातेस, बोलतेस बतातेस त बने लगतिस दई। त काय दिन भर घर में खुसरे रहिथस वो? ए, का करबे काकी, कामे से फुर्सत नहीं मिले करे। काम धाम ला छोड़, चल हमर घर दुका, हमर घर ती ना बढ़िया ठेला वाला हे, चूड़ी फुंदरा हे, चला देखबो। ले ना काकी, पाछू आहूँ। अरे ले ना, चल ना, कहाँ पाछू जाबे, चल। हाँ, ले। भैया, तू पान लगा तो का? हाँ, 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 लगात हूँ भाई। हाँ। ये सुन ना का? हाँ। अब मोरो शादी के थोड़ा 40-50 ठन पान के ऑर्डर आ गए हे। हाँ। अब साले घर जाके मोला टाइम नहीं मिलत हे। त ते मोर घर में चल देबे, अउ तोर भौजी टिफिन में खाना दिही, ओला ते धर के ला लेबे भाई, जब तक के मैं तोर पान ला बना देत हूँ। ले। मोर घर जाए भाई? हाँ, हाँ, खा ले। घर में हवे कोनो? हाँ, हाँ, तोर भौजी हे ना। अच्छा। वो टिफिन दिही, तेला तुरंत ला लेबे, तोर पान ला बना के रख देत हूँ। हाँ। ले जा, तो जा। हाँ, ठीक। भौजी, भौजी, भौजी। कहाँ हे? दरवाजा भंग भंग ले खुला हे, दिखबे नहीं करत हे, कहाँ चल दी हे गा? कोनो नहीं दिखत। भौजी तो घर में हइच नहीं हे। भैया मोला मजाक कर दिस का? जात हूँ, बताहूँ भैया। अरे, नहीं गे रहेस का जी? कहाँ टिफिन हे? ओहो, तोर घर ले घूम के पूरा दरवाजा ला खटखटा के आ गए घूम के। हाँ। चिल्लाए घलो खाऊं। हाँ। दरवाजा खुल्ला रहिस हे। हाँ। घर में कोनो नहीं रहिस। घर में कोनो नहीं हे? कोनो नहीं हे। भौजी, भौजी, भौजी चिल्ला चिल्ला थक गए। ऐसे का? कोनो नहीं हे। अच्छा। हाँ? ठीक। ए ले भाई, तोर पान ल बांध दे हूँ। हाँ। हाँ। पैसा भैया। नहीं भाई के नहीं लगे भाई, अब ओती कष्ट करिस त। ले, ले जात भैया। हाँ। रहा रे साले, आय, मोला पूरा शंका हे तोर ऊपर रे, तोला बार बार चेताए रहे हूँ, घर ले मत निकलबे, घर ले मत निकलबे कहिके, अउ ते कहाँ चल दे? आज तो साले तोर खड़री मीज दूहूँ साले चोर, अउ तोर कारण मोला भूखा काम करना पड़त हे। आज तो तोला छोड़ों भर नहीं रे औरत। चल काकी तुरंत चूड़ी उड़ी लिए चल दिए रहे हूँ। अउ कहाँ ददा, 1 ह बज गे, अउ हाँ, हाँ, कि कह रहिस खाना खाए ला, पता नहीं आए रहिस कि नहीं आए रहिस, त का करूँ अब जा। आगे के काम ले। हाँ, काम ले आ गया हूँ। मैं पानी लेके आवत हूँ। हाँ, ला ले, ला ले, ला ले। सुन तो, इती आ तो, जल्दी आ तो। ए ले पानी। रख, पानी रख। कस बे, ते घर कुरिया ल छोड़ के ते कहाँ गे रहे? अरे, मैं काम में गे रहे हूँ, आय, त 12 बजे मैं एक झन ला भेजे रहे हूँ, दोस्त हे तेला, जा यार, मोर काम बढ़ गे, टिफिन लाबे कहिके, अउ घर ला पूरा वो बेचारा खोज खाज के चल दिस। ते गे रहे, ते कहाँ गे रहे? सही बोल, ते झूठ भर मत बोलबे ना, नहीं फिर मोर से बुरा कोई नहीं होही, बतला दे हूँ। चूड़ी नहीं रहिस जी, त चूड़ी लिए ला गे रहे हूँ। चूड़ी ले बर गे रहे? हाँ। अब देख साले, कोई भी चीज हे ना, त ले बर मत जा। जो भी चीज हे ना, ते मोला बताए कर, मैं तोर जतना सामान हे, ते सब चीज ला मैं पूरा करहूँ। तोर का मतलब हे जाए के? हैं? चल घर चल, चल, कोई बात नहीं, आज चल दे ते चल दे, है ना? हाँ। चल। ए, सुन तो जी। हाँ? चल, मैं ड्यूटी जात हूँ। हाँ। है ना? ते खाना वाना बना के बढ़िया घर में रहिबे, नहा धो लेबे, अपन टीवी वीवी देखत रहिबे, है ना? अउ सुन, दूसरा चीज का हे, काली जुआर चल दे रहे ते चल दे रहे चूड़ी ले बर। बिना पूछे मोर बिना घर से तोला बाहर नहीं निकलना हे ना। नहीं जाओं जी। नहीं जास ना? चल, दरवाजा बंद कर अउ घर तरफ रांग गड़ाए। हाँ, हाँ। अउ कोई देख ले मोर दिमाग कोई उल्टा सीधा, कोई आए जाए भी मत ना घर में ना। नहीं तो जाओं कहूँ। हाँ, कोई आए भी मत। समझ गे? नहीं, तेला मैं कैसे करूँ? देख फेर भाई, फेर मोर साले, फेर मोर दिमाग उल्टा सीधा हो जाही ना। रहा तो काली जुवार ओला घर में मत निकलबे कहिके कहे रहे हों, हाव हाव कहे रहिसे, अउ चूड़ी ले बर गे रहे हों, अइसे कहि दिस। रहा तो, वो तो कल के बात हो गे। आज तो ड्यूटी नहीं जाओं, चुपचाप कोंटा कांटी में सपट के देखहूँ, कोन आथे, कोन जाथे तेला, फिर मजा ल ओकर मैं बताहूँ। अच्छा। घर में हवा जी? घर में हवा जी? चूड़ी वाला आहे। चूड़ी वाला भैया, आओ ना। ये दे, कल आप गे रहा, तो ये दे कंगन। हाँ, वो कंगन मंगा रहे होते हैं ना? हाँ। हाँ, वो बहुत सुंदर है भैया। ठीक है ना? हाँ, कतेक के हवे? ये हरे 380 के। 380 के हवे? हाँ। अब भैया, तैं आए हस तो पहिनाई देते, मोर तो टूट जाथे। अब इतना इतना चूड़ी खराब हो जाही ना। हाँ। पानी वानी तको पी लेबे, बैठ ना एती। हाँ। ए नोनी। हाँ? प्यास लगत हो, पानी दे तो वो। प्यास लगत? हाँ। ले आवा ना, अंदरे में पानी वानी दे, यहाँ बैठ ना, बहुत गर्मी भी है। हाँ, वो भारी गर्मी हो। हाँ। अरे, ये साले ह काला पहिनाथे रे? आय, चूड़ी, चूड़ी नो हे, कंगन हे। अच्छा, ठीक, ठीक, रुक, अब जाके देखत हों। अउ पहिना डरिस, अउ अंदर में घुस गे। रुक रे बेटा। कहाँ वो नोनी? अरे भाई, औरत। काय जी? हैं? बैठ तो, बैठ तो। अच्छा, इही ल गिफ्ट लाइस का? ये गिफ्ट ला रहिस हे ना? देखा। अच्छा, इही ल पहिनात रहिस ना? लेकिन कोन ह गिफ्ट ला रहिस हे? कस रे तोर अइसे के तइसे नहीं तो, हाँ? ते कोन टूरा ल ते बुलाए रहेस रे? साले चोर नहीं तो। आज वो कल मैं खुद ना, आज ड्यूटी नहीं गया हूँ, झांक के देखत रहे हों। त सही बता, कोन हे वो, हाँ? कोन ला बुलाए रहे, तेला बता। समझ? कैसे कहिथो जी? मैं काला बुलाहूँ, लेवा तो बताओ। वो भैया आ रहिस हे, चूड़ी वाले रहिस हवय। अब चूड़ी ला ले पहिने, चूड़ी वाले नहीं, हैं? त ओतका महंगा चूड़ी रहिस हवय जी, त मैं कहा ले भैया पहिना दे अइसे कहिके। तो मैं साफ साफ बोले रहे ना, जो भी सामान हे ते मोर से बताए कर, मैं लाहूँ कहिके, हैं? अउ काय जरूरत रहिस हे आज रंगे हाथ पकड़े हो साले, हैं? अउ अंदर में ते, हाँ, यहाँ दे ना ला रहे हैं, ते साफ बोल रहे, साले, जोर से झूठ बोल रहे, हैं? अरे मत मार ना जी, मैं का करे हों? काली एकरे कारण ते घर में नहीं रहे, हैं? तोर ओकर सांठगांठ चलत हे, सब जना तो मोर से दगाबाज करथस रे, मोर नहीं रहा हूँ, डौका बुलाथस रे, कमीनी। मैं कोई डौका उका नहीं बुलाए हूँ। अरे हाँ, हाँ, काली एकरे सेती ते 12 बजे नहीं रहे, मैं सब जानत हूँ, समझ गए? ऐसा ना, आनी बानी की बात मत बोलो जी, समझे? हाँ। कल के बात करत हो तो कल तो मैं चूड़िया देखे गए रहे हूँ, लेकिन कल अच्छा वाली चूड़ी नहीं रहिस त आज वो छोड़। अरे मैं मान नहीं सकों, मान नहीं सकों, मैं मान नहीं सकों, समझ गए? के चूड़ी वाले रहिस हे, ते अंदर ले जाइस तो का मतलब रहिस हे? तो ओला प्यास लगे रहिस त मैं बोली, अच्छा। भैया तो कल अंदर में बैठ लेबे, पानी भी पी लेबे के। अच्छा, त पानी पिए बर ते अंदर कइसे लेगे तेला बता। मोला पूरा डाउट हे, पूरा डाउट हे तोर ऊपर रे। अरे जी, बहुत घाम रहिस हवय। हाँ। त मैं बोले हूँ कि चल भैया, थोड़कन अंदर में सुरता तको लेबे, पानी तको पी लेबे, तहाँ चल देबे, ऐसे कहिके। अरे, त पानी तो एक लाख दे सकत रहे ना। त वही तो मोर से गलती हो गई। नहीं, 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 मैं मान नहीं सकों। वही तो डौका, वही ला ते रखेस रे निपोर के। अइसना मत बोलो जी, अगर तुम्हारा मोर पर विश्वास नहीं है ना, हाँ। तो बगल वाली काकी तीर मैं पूछवा देता हूँ। जा, बुला के ला, बुला के ला। अभी बुला। हाँ, जा, जा, बुला। पूरा डाउट हे साले तोर ऊपर। अभी सब कुछ पता करो। काकी, काकी। आई, का होगे बहुरिया? का का बताऊं काकी, ओ दिन तोरे से मैं हा ओ चूड़ी वाले भैया कना चूड़ी लिए हंव, त अच्छा अच्छा नहीं रहिस हवय, त ओ भैया कहे रहिस ला के पहुंचा दूं तोर घर म कहिके, त आए रहिस त ओकरे तिरन मोर घर वाले ह शक करत हे, ओ तोर डउका हवय अइसे कहिके कहत हे काकी। मैं का बताऊं, मोर बात ला एको कनिक नहीं पतियात हे काकी, चल न तैं ह। ले चल, चल, ले चल। हाँ। चूड़ी ले लव, चूड़ी वो। चूड़ी ले लव, चूड़ी वो। चूड़ी ले लव, चूड़ी वो। ए चूड़ी वाले भैया। हाँ दीदी। अभी नोनी घर चूड़ी दे ल गए रहे का? हाँ, अभी तो आए हंव, उहें दे के। ले, आ तो आ, आ जाबो एक कनी। का हो गे वो? अरे आ तो पहली। का हो गे गा? ढोल ढोल का हो गे? काबर बहू ल के जब लड़त हस? फेर आ गे तें, फेर आ गे तें, फेर आ गे मोर घर में। का हो गे भैया? हैं? ए तो चूड़ी वाले, का हो गे, आ गे ता? का वाले? चूड़ी वाले। त चूड़ी वाले। सुन ना, चूड़ी वाले कहाथस नहीं, एकर चूड़ी पहिनिस होही। घर ले निकलत देखे हंव, घर ले निकलत देखे हंव तोला। अरे हाँ, पूछ, घर ले निकलत देखिस ते नहीं देखिस, पूछ। अरे मोर बात ला सुन रे भाई। हाँ। काली जुवार बहुरिया ला लेके मैं कठी चूड़ी लेवाए हंव। हाँ। तेकर नापी के चूड़ी नहीं रहिस, त कल ला छोड़ दूं, कल ला के छोड़िस होही। तेने बात हे, कोनो बात नोहे, समझेस गा? हैं? नवा नवा बिहाव होए, बने सुग्घर, बने सुग्घर सुम्मत से रहितेव, अइसने शक करबे त के दिन तक डौकी ल चलाबे गा? हैं? अइसने कोनो करथे का? हाँ भैया, अरे मैं चूड़ी वाला हंव गा। अरे भाई, चूड़ी मंगाए रहिस त मैं लेके आए हंव गा। आय, अउ चूड़ी ला पहिना, हम चूड़ी पहिना के हमर तो बूते च हे रे भाई। आय, त सब ला पहिनाथन, ओसने पहिना देंव नोनी ला गा, त ओकर बर शक मत कर भैया। भैया, तैं भरम भूत मत कर गा, महूं बाल बच्चा डौकी लइका वाला हंव। महूं तो घर ले बाहर निकल गे हंव, महूं भरोसा करके तो निकले हंव ना। विश्वास म दुनिया टिके हे गा। अब समझेस गा, हैं? कोई भी आदमी कहूं घर म आ गे अउ घर के भीतर म खुसर गे ना, त गलती नहीं होय। अब वहू का करिस बिचारी ह, कोई भी मेहमान आथे, तेला घर अंदर खुसेरथन भाई, पानी कांजी पियाए बर। तइसे म कइसे बनही? अभी जिंदगी बांचे हे, बहुत चलना चलाना हे। अउ पारा मोहल्ला में यदि चार झन सुनही, त का होही? तोरे इज्जत खराब होही। देख ना काकी, ये रोज अइसने करथे। काम म जाही त कही कि बने रहिबे, कोनो आवे मत, कोनो जावे मत, अउ कहूँ ले कहूँ तहूँ ह मत जाबे, अइसे कही, अउ दरवाजा ल बंदेच करके रख, अइसे कही। अउ आहे त कोन आए रहिस हे, कोन गए रहिस, कि तैं ह कहाँ गए रहे, अइसे कहिके एकदम पुचार पुचार के पूछत रहिथे। ले बता, मैं कइसे करहूँ अइसन? हम एखर चलते मोला ना कोई तीर बोले मिले, ना गोठियाए मिले, ना कहूँ जाए मिले। ये तो गलत बात करथस तें गा, हैं? अइसे करबे त कोई सही में बहू गलत कदम उठा लिही त अच्छा लागही का तोला? नहीं, सही बात ल कहत हस दीदी। अब जोन होगे सो होगे, है ना? मैं शंका समाधान में एकर से झगड़ा लड़ाई करत नहीं हूँ दीदी। अब बढ़िया खाबो कमाबो, राज करबो। आज के बाद में मैं शंका समाधान नहीं करूँ। हाँ भैया, अउ तोला कुछ सबूत देखाए बर थोड़े पड़ही गा मोला गा। नहीं लगे हाँ, भैया। मत शक कर गा। हाँ, हाँ, जा अरे भाई। ले जा, तहूँ जूठी पानी लाहस, हाँ। बने खा पी हाँ। अउ सुग्घर रह। ले चल। मैं जावत हूँ घर डहर। हाँ, हाँ, ठीक हे, लड़ाई झगड़ा मत हो रे भाई। नहीं होन, नहीं होन, हाँ, नहीं होन। मैं जावत हूँ। ले, चल, चल गाड़ी।